ખાનપુર માહર લાગે ગડાણી એ પિતાફી બ્રાદરી જે ભીન ધુરન મે જમીન જે પ્રાનેત અત્રાર તા ફાઈરિંગ इलाके મે ખોફ હરાસ વર્માલ છંજીયો ઇન વાલે સા આહ કે તફસીલ સા બુજાય દોલા તો ગોઠ મોમન ખાન ગડાણી મે જમીન જે પ્રાનેત અત્રાર તા પિતાફી બ્રાદરી એ ગડાણી બ્રાદરી મે ફાઈરિંગ રીવડ થી જે સબ ઇલાકે મે ખોફ હરાસ ફેલ જયો ઇતરા મિલન તે ખાનપુર માહર સમય મુખ્ય થાણા جي પોલીસ બડી નફરી સા इलाइक़े में पहुची फ़ाइरिंग बंदि कराए छॾी फ़ाइरिंग कंदड़ु फिताफ़ी ऐं गॾाणी बिरादरी जे सोरहं माण्हुनि ख़िलाफ़ु कंप्रमाइज़ थाणे ते सरकार जी मदइयत में दहशतगर्दी एक्ट तहत केस दाख़िल कयो वियो केस में गॾाणी बिरादरी जा जनम जा अठ जनम तारिक अज़ीज़ अला रखियो करीम बख़्श रफ़ीक़डाणी ऐं चारि नामुलूम जवाबदान समेत अठ ॼणनि ॼणा नामज़द कया विया आहिनि जॾहिं त पिताफ़री पिताफ़ी बिरादरी जा लुकमान पिताफ़ी तालि पिताफ़ी वारिस पिताफ़ी नज़ीर ऐं चारि नामून समेत अठ जवाबदारनि खे जवाबदारु ॼाणायो वियो आहे पुलिस मूजिब कंहिंखे बि दहशतगर्दी फैलाइण ऐं क़ानून हथ में खणण जी इजाज़त न ॾिनी वेंदी जेको क़ानून हथ में खणंदो संदसि ख़िलाफ़ु कार्यवाई कई वेंदी जी सचिन कपूर इबरत न्यूज़ खानपुर महर